इसके के होया भाई? या चालती ए कोनी आज, एक आधी बार देख लेंदे, म्हारा देख तमाशा आला नाटक है। छेड़्या तो नहीं हो बालकां ने? मन्ने तो छेड़्या नहीं, बालकां का बेरा नहीं। ले माँ। ये दे बेटा, ले चाय लो। फौजी साहब, उठ लो, सवेरा हो गया। अरे मेरा कमांडर, थोड़ी देर और सो जाण दे यार। 10 बजा हो आ रहे हैं। अच्छा रे, 10 बज गए। और? चाय बना रही। हाँ, हाँ, लो। तेरे बरगी मीठी लगेगी बना के? पी के देख लो। सच्ची? और क्या। और माल पाबंदी आई? हाँ जी। आपका भी बेड छोड़ने का बिल्कुल भी मन ना करे। अरे, फौजी माणस ने कदे कदे तो मौका मिला है आड़े सोण का, तेरे धोरे रहण का, और उसे में तू ताने मारण लाग जा। एक बात बता, किसका मन करे रे आड़े ते जाण का? रात तो न्यू कहो थे खेत में ल्याऊंगा घुमा के, अर इब 10 बजे तो सो के उठ रहे तम। अरे मेरी जान, तने खेत में भी घुमा के ल्याऊंगा। Our new सुन, न्यू नाराज ना हो मेरे ते, ठीक से ना? 2 दिन छुट्टी के लिए आओ और जदी सो के निकालो 2 दिन तम। अरे 2 दिन कोनी, कल तो 28 दिन हो गए, आड़े ही पड़्या हूँ मैं, 2 दिन तो बच रहे हैं जाण के बस। तो फिर 2 दिन सो के ही निकालोगे के? अच्छा, छोड़ दियो सोणा। आपने तो हमेशा मस्ती सूझे है। उठ कर ना नहा धो लो, मैं इतना खाणा बना दूँ, फिर खेत में चलेंगे। अरे खेत में भी चलांगे, एक बार आड़े आली घंटी तो पूरी हो जाण दे। चुपकी नहीं है, चाय पी लो। अरे या तो ठंडी होगी, मैं कोनी पींदा इसने। ठीक से। ठीक से, मैं खाणा बनाऊँ और नीचे आ जाओ। अरे, तैयार। तू कित जा है? अच्छा, बना के दे खाणा। छोड़ियो जरा, जल्दी से उठ कर तैयार। परेशान ना करो, उठ कर तैयार हो जाओ। खा आई रोटी? हाँ, खा आई। तने खा ली? हाँ, मैंने तो खा ली थी। मैं तो एक बारी पंचायत में जाके आऊँ हूँ। क्यों, के हो गया? सूरजमल के छोरे के सुसराड़ी आ रहे हैं, उनका बहू बदली कोई रोला हो रहा से, ओड़ा जाणा समझौता बदली। उनका तो बाज्या बुज्या रहा है। कोई बात कोनी, आजकल की बहू से नहीं है, इसी आ रही है, काम तो करें से घाट, रोला करें है ज्यादा। आपने उठ लिया था के परवीन है? उठ लिया था, नहाण लाग रहा है, खेत में जाओगा। चल ठीक से, जाया होगा ले। ठीक से। के बात है, मन्ने मारने की सलाह के? पहला ही घणी सुथरी है, ये मेकअप और करके ना जमा बिगन लागे है। आपणे तो 24 घंटे ही यो काम है बस। अरे, यो काम के, देख तो एक बार, कितनी सुथरी है तू। और आज तो बैरी शीशा भी मजे ले गया तन्ने देख देख के नै। अब खेत पे चल लो। अरे, खेत में मन्ने तेरे ते निहारना है, और उरे भी तन्ने निहारण लाग रहा हूँ, फिर के दिक्कत सै? उरे ठीक सै। के खूब बणाई है तू बणाण आले ने भी। अब जल्दी आ जाओ। अरे, मैं तो पहले तावळ घणी करूँ हूँ। ले, उतर ले, आ गया खेत। आ जा, आ जा। तेरे भी खेत खेत हो रही थी, पता के काढ़े खेत में, सारा पाणी भरया खड़्या है। अब रुक तो जाओ। के हो गया, आलस गया के लहंगा तेरा? तो फिर ऐसे मौसम में तो घूमना अच्छा लगे। अच्छा, तैं घूम ले, मेरी देखी जाएगी। आजा। हाथ भी नहीं पकड़ सकते। आजा, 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 आजा। अरे, मैं तो हाथ पकड़न का इंतजार कर रहा था। आजा। हळवे हळवे चाल, ले ले नजारा खेतां का। हैं? खेत में चाल, खेत में चाल। कड़े फौजी माणस काल करे तन्ने, छुट्टी छुट्टी भी नहीं आराम तै काटण दूं। हैं? अरे पड़ेगी के? अरे तैं भी खेतां में पहर के आगी हाई हील से। तन्ने पड़न के काम तो आपे नै कर राखे हैं। तुम्हें क्या पता, आजकल फैशन चल रहा है। अरे फैशन, फैशन नै खा ली दुनिया। देख। एक काम करें। हाँ। चलो आम खा के देखो, आम लग रहे। अरे तेरी खातर 5 किलो दशहरी आम घरां ल्या दूंगा। अरे तू एक काम कर ले, चल कोठे में बैठां थोड़ी देर। मन्ने नहीं जाणा कोठे काठे में, ओड़े तख्त पे बैठेंगे आपां तो। अरे मान लिया कर यार, चल ने। मैं नहीं बैठती बुढ़दी। अरे सुन तो। हठ ना करे बात का, मठ ना करे। हठ ना करे बात का, मठ ना करे। देख नजारा मिला मौका सही। हठ ना करे बात का, मठ ना करे। मेरे हुजूर थोड़े हो ल्यो न दूर, मेरे हुजूर थोड़े हो ल्यो न दूर, या प्यार करण की जगह ठीक नहीं। मेरे हुजूर थोड़े हो ल्यो न दूर। करके बहाना होगी दूर खड़ी, तड़फ रह्या सूं मन्ने मुश्किल बड़ी। तेरे जोबन का नशा रे चढ़्या, तेरे जोबन का नशा रे चढ़्या। देख जवानी बहक रही, हठ ना करे मखा, मठ ना करे। कर ले सबर पिया मन वाडा। छोड़ूं मैं उलाहणा नहीं कोए भी तेरा। याद राख लिए मेरी कही। हठ ना करे बात का, मठ ना करे। हठ ना करे बात का, मठ ना करे। हाँ भाई बलबीर, किस तरह आणे हुए? भाई, आणा क्यों होया, बेबे का बात आ रहा है। अरे भाई, थोड़े पीसे लोड़ है। कोई बात नहीं, फिर ले जिए। अर कद का है बात? भाई, 7 तारीख का, 3 दिन रह रहे हैं। कोई बात नहीं, 3 दिन रह गए तो। ठीक सै भाई। शाम नै ले जिए। ठीक है, कोई बात नहीं, दे जाऊँ, शाम नै ले जाऊँगा। ठीक है। ठीक है भाई। आ जा परवीन। आ गया बाबू। मेरा चाचा क्यूकर आया था बाबू? तेरा चाचा कह रहा था भाई, नू कह था छोरी के भात सै। अच्छा। किमे पीसां की शायद दे। हाँ, भात में जरूरत पड़े जा। फिर मखा ले जिए, शाम नै ले जिए। ठीक करे बाबू। और? अच्छा बाबू, मैं भी जाऊँ आज फिर। अच्छा, छुट्टी पूरी होगी? हाँ, हाँ, छुट्टी होगी आज पूरी। भाई, फिर तो जाणा पड़ेगा भाई, ड्यूटी संभालनी पड़ेगी। हाँ बाबू, ड्यूटी तो करनी ही पड़ेगी ना। हाँ, ठीक ठाक जाइए, जाऊँ। ठीक सै बाबू। और पहुँचा बाद फोन करिए। ठीक सै बाबू। ठीक सै नी? ठीक सै बाबू। और ठीक ठाक रहियो थाम भी, हाँ? हाँ, मैं ठीक रहूँगा भाई जमा। हाँ, घबराइयो ना। ठीक सै, फोन फान करता रहिए। ठीक सै बाबू। बालकां धोरै भी करता रहिए। अच्छा बाबू, ठीक सै। ठीक। हाँ, ठीक सै भाई। माँ। हाँ बेटा। तो चलो फिर मैं, हैं? कित? छुट्टी पूरी होगी ना? अच्छा। हाँ। जा बेटा भी। ठीक सै माँ। ठीक। हरदम रहियो। ठीक सै बेटा, म्हारी चिंता ना करे। ठीक सै। अपनी ड्यूटी निभा। ठीक सै माँ, हाँ? ठीक सै बेटा, जा। अच्छा। बेटा। छुट्टी पूरी होगी, कैसे फिर आज जाण की हो? ड्यूटी तो करेगा भी अपनी। ना, ठीक सै भी कह दिया, मखा जा भाई, और आराम तै जाइए अपने हिसाब तै। इब का कई दिन रह गया, जहाँ तक उदास सा मन हो रहा है। एक महीना किस तरह निकल गया, पता भी नहीं चला। होगी इनकी तो जाण की तैयारी। होगी के पैकिंग? हैं? क्या हो गया? क्या हो गया? हैं? है पागल, नू करया कर के। के बात है? मेरा मन भी नहीं लगने का घर में। अरे बता, आज मैं पहली बार जाऊँ कोई? मेरे सामने तो पहली बार ही जा रहे हैं। अरे ड्यूटी तो करनी पड़ेगी फिर मन्नै। आराम तै माँ रही, बाबू रहा, ठीक ठाक रहे। और मैं कौन सा घणे दिनां में हूँ, 2 महीने में फिर छुट्टी ले लूँगा। मन्नै पता आप वहाँ जाकर बदल जाओगे। अरे फौजी हूँ मैं, कोई नेता कोनी जो बदल जाऊँगा। हैं? मन्नै देश की सेवा करनी है। चले जाओ फिर, मैं कौन सा रोक रही, आपने तो जाना ही है। चले जाओ फिर, मैं कौन सा रोक रही, जाना ही है। नू थोड़ी करके भेज्या करे किसे नै। हैं? हंसते हंसते। और तन्नै बेरा है, पूरी दुनिया में भारत के फौजियां की न्यारी छवि है कि ये डरें कोनी और ड्यूटी के पाबंद सैं। और बोली तो टेम बदल गया, आप ही वीडियो कॉल कर ल्यां हां, कॉल कर ल्यां हां। मेरी माँ नै पूछ के देख, मेरे बाबू की 6-6 महीने शकल कोनी देख्या करती। अरे बात तो के पोचे तो मारो ना, मन्नै नहीं पता, मन्नै अपने गेल लेकर चलो, मेरा नहीं जी लगता। अरे बावली, तन्नै मैं अपनी गेल ले चालूं। अरे माँ बाबू, इनकी सेवा कौन करेगा? अरे या दुनिया के कहेगी, एक छोरा, अर वो अपनी बंदड़ी नै लेके चल्या गया फौज में। अरे माँ बाबू आड़ै बेचारे रोटियां तरसैं। अभी नया नया ब्याह हुआ हमारा, कोई साल तो हो नहीं गया। अरे फिर के बात होगी, कोई ना, फिर जब सूत बैठा ना तो यो काम भी कर लूँगा, ठीक सै? अर नू ना देख, हंस के नै विदा कर मन्नै। नू रोगी भी। हठ ना करे बात का, मठ ना करे। ठीक सै ना? हैं? हरदम रहिए, हैं? माँ बाबू नै टाइम पर रोटी दिए, और बात सुन ले, कोई उलाहणा ना आ जा। नहीं आने का जी। हाँ, ठीक सै। ले। चलो मैं, ठीक है, ओके। ध्यान रखियो अपना। अच्छा। माँ, चलूँ भाई मैं। हाँ। हाँ, ठीक सै। जा बेटा, ठीक रहिए। हाँ। बाबू। हाँ भाई। चलो फिर, हैं? जाओ, ठीक सै भाई, हैं? हाँ। पूछो बता, फोन कर दिए। ठीक सै। हाँ, ठीक ठाक जाइए। अच्छा। ये टाइम सै। ठीक सै। अरे फिर ले, मैं तन्ने थोड़ी ऊपर मिले। ना बाबू, दीपक जाओ मन्ने छोड़ने। दीपक जाओ? हाँ। ठीक सै। ठीक सै बाबू, दाऊ रहो, अच्छा। हाँ, ठीक जाइए। ठीक सै। अरे तू न्यू कह था मैं रम ल्याया सूं। अरे रम कोनी आ। और कौन सी ठा ल्याया काका तू? रम तो तन्ने कोया प्रवीण फौजी पे ल्याके प्याऊंगा। प्रवीण फौजी यार, के बेरा कद आवैगा, इतना में बाट देखे जावांगे। प्रवीण फौजी कौन भाई? अरे वो अपणे गेल्यां पढ़्या करदा यार। अपणे गेल्यां पढ़्या करदा वो? हाँ। वो फौज में लग गया? और फौज में लग गया, उसका ब्याह हो लिया, इसी सुथरी बहू आ री सै। अच्छा रै। और? सुथरी बहू आ री। अरे मन्ने पूरा गाम में रुक्का पाट रहा है। भाई साहब, गैल में चल नहीं तो छन्न छन्न छन्न, बस बुड्ढे भी कायल हो रहे उसके। आपां तो जरूर देख के आवांगे भाई, और तड़कै ही ले। अरे इसी सुथरी आ री है, जद गैल में को चल है, छन छन करदी, बुड्ढे भी कायल हो रहे सै। तू के टाला करेगा भाई? ना तू माने, तू तो जाओगा। फौजी साहब है, फौजी साहब है, फौजी साहब है। अरे कुण सा है भाई आज? ओ ताऊ जी, ठीक हो? ठीक सै भाई, पछाणा कोनी कुण सा है? तो मैं क्यां ने पिछाणू सूं ताऊ? है। ताऊ, मैं रामकिशन का हूँ, सरम छोटला। ये पिछाण लिया ताऊ? हाँ, ये पछाण लिया भाई। चलो। ए बहू, पाणी ले आइए। और भाई, काम धंधा किमें? बस ताऊ जी, पढ़ाई करूँ। अच्छा, पढ़ाई कराई बे? हाँ, पढ़ाई चल। ठीक भाई, ठीक है। किमे टेस्ट टुस्ट की तैयारी करे जावां, हाँ। हाँ, किते सूत बैठ से तो। ठीक है भाई। और फौजी भाई? फौजी तो भाई आज ए गया है। तो ताऊ, तन्ने भाई ब्याह भी दिया? हाँ भाई, ब्याह दिया, हो गए 9-10 महीने। अच्छा। हाँ। चलो ठीक करा, नौकरी का आधा लाग, फिर क्या डील थी? हाँ, फिर करना ही था भाई ब्याह तो। ना, ठीक सै। ठीक है, चालां फिर ताऊ, है। ठीक सै भाई, कोई बात कोनी, आंदा जांदा गेड़ा मारदा रहा कर। ठीक सै ताऊ, आंदे जांदे रहवांगे। हाँ, ठीक सै नी। ठीक सै। रामकिशन आला तो बड़ा ही हो गया भाई छोरा। आए माँ। हाँ बेटा। वो छोरा कौन था इबी जो बाबू के धोरै आया था? के था ये? कुछ नहीं माँ, वो बस पहला कदी अपने घर देखा नहीं ना, इस करके पूछूं थी, और तो के बात होंदी। ठीक है बेटी, पूछूंगी तेरे बाबू ने। ठीक है माँ। ठीक है। ये तो थारा था किमें भी अच्छा कोनी लागा मन्ने। क्यों, आज गयो क्या? अरे आज मैं दिन में गया था रे, जांदे मेरी ताऊ के पैरां में सिरछी। जाया? और? तू के डटा था बे? पक्का ले लिए। बिघन सै भाई साहब। के हमें झूठ बोला थे? मैं न्यू कहूँ, मेरे तो उड़ै पाणी पाणी हो गया था, फिर ताऊ बैठा था बड़ा, मैं तो थोड़ी शर्म कर गया। नशा भी कोनी होंदा, देख ले कै पैग मार लिए भाई। ले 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 ले, थी हम भी ले पैग। अरे बस पूछे ना, मन्ने तो जाण दे, ताऊ का थोड़ी राम रूमी ही करी। फिर ले वो ले ये पाणी। कौन सी गा था? अरे गा था सारी ना पूछा करता हूँ। तू भी जमाना। तू मार ले भी, पीण दे मन्ने भी। अरे बात तो सुन ले। पर ना तो बोले सारी सुण्या कर, इब पूछण लग गया, जद तो देंदा भी कोनी। अब भाई जो सी मैं बताऊं हूँ, वा सुणी है तन्ने? के बतावा है? मैं न्यू ताऊ न्यू लाई वो, लाइए पाणी। अर वो ल्याई फेर नू धर के ट्रे में गिलास। ओहो, तो को था नू चाल दी भाई। कांटा रामा में बज रहा था नी? अरे बस पूछण नू। मुश्किल तो आ जा घरां लगते रे। पक्का ले लिए, जार से एक नंबर है। और ओ भाई, या बात ना को। और की? मैं तो तड़के भी जाऊंगा और तड़के देखूं, देखूं कोनी, उसने परखूं भी गा किस ढाल की है। अरे ओ भाई, कदी उसने परखण के चक्कर में ताऊ सूबेदार वाली लाठी तले ना आ जाइए, बलोए देगा। भाई, चाहे लाठी लागो, चाहे किमें लागो भाई, यार तो जो बात करनी है वो करेगा। ना, वो सुनी लिया है तेरी गलत बात है, फिर भी परवीन अपना दोस्त है यार। यार, बचपन का मित्र है अपना यार। अरे देखण दाखणा एक अलग बात है, और फिर ये हरकत करना ये गलत है यार। अरे गलत के है भाई, फौजी तो जा रहा फौज में, वो बेचारी परेशान हो रही, कमजोर आदमी की मदद करनी चाहिए। भाई मेरी बात सुन, एक तो वो फौजी देश का रक्षक है, और ऊपर तो आप ये हरकत करें यार, अच्छी बात मन्ने तो अच्छी लगती कोनी भाई, कोनी भाई विकास? भाई यो कोन माने यार अपनी, यो तो आपका मन की करेगा। अरे बापे तो समझा सका यार, अपने गल्ले पड़े उड़ा, खेल्या करदा, खाया करदा, फिर ये हरकत यार, ये अच्छी बात कोनी। अरे ओ भाई, मैं तो नू कहूँ सूं कि वो तो के मन्ने 6 महीने मानदा हो, इतना वो बेचारी भाई क्या सारा दिन काटा है। इब गलत के है और सही के है, वो तो इब मैं देखूंगा। और तने एक बात का जरूर बेरा होगा, जो सुनील ने सोच लिया, वो करके मान्या करे। यो पेडा तो कोन चाल्या भाई, इसका तो ठीक लाग रहा फलसा। ताऊ, कड़ै बड़ रहा सै ताऊ? हाँ बा छोरे। के ज्ञान कड़ै माथा मारा इनमें? कड़ै मारूं था के, देखूं था अमरूद के पेडे ला रखे सै। तो ताऊ इनमें कड़ै बड़िया खड़िया पेड्या में को जी जनोरा लग गया नहीं, बैठा रहिए फिर खाट में। अरे इन जी जनोरा तै कोनी डर लगदा। अरे उम्र इन्हें मरा ही सा। चल बा तन्ने चाय प्याऊं। अक अमरूद खागा? अमरूद ना तो रहने दे ताऊ, मैं तो चाय पी लूंगा। चल भी तो। हाँ जी। ले बस, चाल भी तो ले। और सुना अभी तो। हाँ, फिर? ठीक ठाक ताऊ बस। पढ़ना, पढ़ना ठीक चल रहा बा तेरा? हाँ, ठीक चल रहा ताऊ। इब दो तीन टेस्ट से आने हैं, पाड़ देंगे इब कर दो। तो टेस्ट टूस्ट तो रहन दे, रेस पाड़ दे, किते फौज में भर्ती हो जाएगा। ताऊ, म्हारी फौज वाली किस्मत कड़े है, तू फौजी था तो मेरा भाई लाग गया। तू भी लाग जा कि मेरे रेस रास मारेगा तो घर ते तो ले जे कोनी। ले बाबू, चाय। या बात तो ठीक हो ताऊ। चाय पी ले सुनील, ले। भाभी, आपने के बेरा लग गया हम दो जने हाँ? रे भाई, आंदा देख लिया होगा, चाय का टाइम हो ही रहा था। बड़ी समझदार भाभी मेरी। समझदार में कोई कमी कोनी भाई। म्हारी बहू हानि आए माणस की चाय पानी, रोटी पानी की कोई दिक्कत कोनी माने। वो तो दिखे है ताऊ, घणी समझदार है। हेलो, क्या हाल है? वो कल वाला छोरा आज फिर आया था। कौन हो गया यो? पता नहीं जी, देखो मैं तो जानती नहीं हूँ, मुझे तो सच्ची बताऊँ उसकी नीयत भी ठीक नहीं लगती। दबड़का दे रे। बस मैं तो शर्मिंदी नहीं बोली कुछ। अरे इन बातां में के शर्माना हो था? अर देखे, घणी चिंता ना करया कर, कदे फूल सा चेहरा झाड़ ले। मेरी जमा ए याद नहीं आंदी आपने नी? इस फौजी की जान है तू। इब नू बता दो कब आओगे तुम, मेरे तो जी नहीं लग रहा बिल्कुल भी। चिंता ना मानिए, मैं भी बस आ लिया डेढ़ एक महीना में। ठीक है, चलो बाय, काम कर लूँ मैं भी अब। ठीक सै, कर लूँ मैं भी ड्यूटी। ठीक सै, ओके। भाई, नई नवेली है, जी कोन लाग रहा उसका। हाँ यार, महीना एक काट्या उस धोरे, इब जी कुकर लागण लग गया। अरे बात ना करो, ड्यूटी कर ल्यो। करा भाई, करा। रजनी, या कोनी आवे, इतना सत्संग खत्म हो लेगा। हाँ माँ। मैं जाऊँ बेटी सत्संग में, जो बना कर लिए, नहीं बाकी मैं आके करवा दूंगी। ठीक सै माँ। माँ, तन्नै पूछा बाबू ते उस छोकरे के बारे में? अब बेटी पूछा था तेरे बाबू मन्नै, आड़े का अपने गाम का ही। अच्छा माँ। क्या था बेटा? कुछ नहीं माँ, बस मुझे उसकी नीयत अच्छी नहीं लगती है। अच्छा। हाँ, पता नहीं कैसा कैसा सा देखा है, बिंगा बिंगा सा। उसकी के हिम्मत, बोहड़ कै बड़ जाएगा उरै। बेटी तू ना डरे, तेरे बाबू गेल करूंगी बात। ठीक सै माँ। ठीक है बेटी, यूं तो मैं जाऊँ सत्संग में, आके तेरे बाबू गेल करूंगी बात। मन्नै बेरा ही कोन था, उसकी के हिम्मत है। मैं गया उस फौजी के घरां। फिर भाई? फेर के, कल्ली थी, ना ताऊ था ना ताई थी। मैं तो कहा अपने आली बात भाई, मैं करिए किमे और म्हारे कानी भी। भाई तू संभल के करिए, ये काम करे तो सै। भाई देख, मन्नै इतनी तक में रोळ लगती भाई, आगे की बात सै भाई। वो देख ले भाई, मैं तो समझाण की सलाह है तेरी थी। भाई समझाओ तो सही यार, मैं कुकर समझाऊं यार, कुकर मानूं बता भाई। अरे बोले भाई, सुनील ने कदे कच्ची गोली कोन घाली। नू तो तेरे पर पूरा भरोसा सै, तू कर लेगा फौजण ने काबू। देख ले भी भाई, अपन तो पूरा जाल गेर रख्या। अरे एक बात और बताऊं, तड़के बाजी आर पार की खेलनी है, चाहे बात नू नै, चाहे नू नै। भाई, ये भी कहूँ मैं, सोच समझ के करिए किमे करो। अरे तू ना डरया कर यार। इब ठीक है यार, मैं जाके आऊँ डॉक्टर कै। ठीक सै, जा। ठीक है। तड़के सुनाऊंगा तन्नै खुशखबरी। ठीक सै, ले दाऊं। ठीक है भाई। कड़ै जा रहे? मैं तो बाहर जा रहे जी। बाहर जा रहे हैं भाभी? आज तो फिर ठीक मौका मिल गया भाई। क्या मतलब है तेरे? मतलब तो तू घणी समझदार है भाभी, मेरा ताऊ भी कहो था। बकवास तो कम कर, ठीक है? चुपचाप चले जा यहाँ से। भाभी, नू नहीं करया करदे, मान्या करा किसे की। जावा या पिट कै जागा? कोई बात नहीं भाभी, तू इतना गुस्सा करे है तो चल्या जाऊंगा, लेकिन मेरी बात पर गौर जरूर कर लिए। चुपचाप चला जा यहाँ से। पता नहीं बस कैसी कैसी नीयत लेकर आ जाए यहाँ से। हेलो। हेलो। आज फिर आया था वो, और आज तो उसने हद ही पार कर दी। अच्छा? माँ बाबू नहीं थे घर में, उसने मेरे ऊपर हाथ डालने की कोशिश करी। या बात होगी। बात सुण रजनी, इब नू ना बैठे। तू एक काम कर, मैं कर दूंगा बात दीपक तै। अर यो तो काम मेरा रहा। अर नू कहूँ मार दूंगी, मार दूंगी, मार दूंगी नहीं, तड़कै फटकार दे। फिर किमें होगा, मैं आप देख लूंगा। ठीक है जी, इब आप भी आ जाओ। पता नहीं आपकी तावळ तो कद होएगी वा। और क्या? ठीक सै। अरे कुकर करेगा भाई, म्हारा भी लुगाई होगी, हैं मेरे यार। भाई, इससे बरगा कोई ड्यूटी पै होगा? जब वा सीमा इधर सीमा पार करगी। अरे फिर के खो दिया, छोरा का घर बस गया। पाकिस्तान वाली मिले किस किस ने? बात तो ठीक है भाई। ताऊ, ताऊ, भाभी, मेरे ताऊ कित गया? वे तो नहीं है जी यहाँ। अच्छा, फिर जो मैंने बात कही थी उस पर करी किमे गौर? के गौर करूँ तेरी बात पे? करया को तू कोई चज की बात? और इस तै फालतू के चज की बात करूँ? तने मेरा हाथ किस तै पूछ के पकड़ा? इसमें पूछना पड़ेगा? रुक जा, तने तो मैं बताऊंगी। पकड़िए हाथ, पकड़िए तू हाथ मेरा। भाभी, अच्छी बात मेरा हाथ, हाँ? तेरे घर में माँ बहन नहीं है? तेरे घर में नहीं है माँ बहन? माँ बहन तो है, भाभी कोनी। मैं बनाऊंगी तने भाभी का देवर। आजा। क्या भाभी? मैं देखूंगा तने। क्या देखेगा तू? इब देख ले, आजा, इब दिखा दूं तने सब कुछ। के यार, के नौकरी है यार? इसे टाइम पे आदमी छुट्टी नहीं मिलती तो के करेगा भाई इस नौकरी का? अरे लंबू, किसा तंग हो रहा है? के बताऊं यार, ब्याह करवाण खातर फौज में लग गया था, और इब ये रिश्ता आले घर आए बैठे हैं, ये छुट्टी नहीं दे रहे। न्यू लग गया था भाई मैं नौकरी। बात तो ठीक है यार। और मेरे यार, मैं तो छोड़ण ना हो रहा हूँ भाई। बात सुन ले भाई, मेरा वाली कैंसिल करा के तन्ने छुट दूंगा। अरे मैं भी होली बजाने टाला कर दूंगा। अरे थाम ही तो टाल कर दे, वे रिश्ता आले के घर आए बैठे रहोगे, वे जांदे रहेंगे, मसां सौ झूठ बोल के बुलाए। देखो सरपंच साहब, मैं गया था कल ताऊ और के घरां, और घरां कोई कोन था, मन्ने रुक्के मारे, ताऊ सारी हाण मिल्या करता तो। अर फेर के बणी, वा बहू थी घरां कल्ली, उसका थी बदी मन में, नाट्या भतेरा मैं, उसने मेरा आखिरी में हाथ पकड़ लिया। अर फेर नू बोली, मेरे गेल्या यारी कर ले। मन्ने फेर समझाई घणी, मैं तो आखिरी में आ गया। अरे इब देख लो सरपंच साहब, पूरा बैठा दिए पंचायत में। बता भाई सूबेदार, के कहवै छोरा इब? बताणा के सरपंच साहब, ये भाई की बात तै नू लागै बहू की सारी गलती सै। सरपंच साहब, बात ठीक कहवै हो, मन डाटणा हरेक का बस की बात कोनी। भाई, ताम ठीक कहो हो, मन डाटणा हरेक का बस की बात कोनी। फौजी जा रहा फौज में। छोरे, म्हारा वो घर कोनी। ले भाई, फौजी भी आ गया। बेटा, इमरजेंसी छुट्टी आया है? हाँ बाबू, इमरजेंसी छुट्टी आया हूँ। फौजी साहब, यो सुनील नू कहवै है कि यो गया था काल घरां, अर बहू ने इस गेल गलत हरकत करी है। फिर मैं के गलत कहूँ? गलत अर सही का तो बेरा पाट जाएगा सरपंच साहब। यो देखो एक बार। यो मेरे घरां जाया करता अर थारे बाळकां ने मेरे ती सारी बात बताई। मन्ने दीपक तै कह के नै अपने घर पे सीसीटीवी कैमरा लुआ दिया अर या कैमरे की फुटेज सै। इसमें दाऊं देखो, कौन किसका हाथ पकड़ा है अर कौन किस ती के कहण लग रहा है। सरपंच साहब, हम अपना फर्ज निभावां हां, तो के समाज का फर्ज नहीं बणता कि म्हारे परिवार नै इज्जत देवै? मैं नू नहीं कहंदा कि बहुत ज़्यादा इज्जत हमनै दो, लेकिन घर की चिंता तो ना करण दो हमनै। हम जा घर की चिंता उड़ै करते रहे ना, तो इन बरग्यां की छोटी सी गलती देश की सुरक्षा पर सवाल खड़ा कर सके है। फौजी साहब, बात एक एक सारी बात बहुत बढ़िया कही, लेकिन जब तक इस बरगे बैठे हैं, हमारे गांव के नाम भी खराब होण लाग रहे हैं। तन्नै शर्म आई? के हरकत करी तन्नै? अर यो देख, इब भी शांत बैठा है, नी और कोई होवै तेरे मैं गोली मारे। फौजी साहब, इसतै तो के बात करूं मैं, इसके बड्यां तै बात करूंगा। अरे तेरे दादा धोरै आऊंगा मैं, मैं बताऊंगा, अर तू लिकड़ जा अड़ै तै। के सफाई देवै था, बहू की गलती है, बहू की गलती है। चल्या जा। अर फौजी साहब, जो बात आपने मान अर सम्मान की अर इज्जत की करी है, वा पहल इस गाम तै शुरू होगी अर उसका जिम्मा मैं ठाऊंगा। अर सारे सरपंचां नै, सारे गाम आळां नै, पूरे हरियाणा में अर पूरे भारत में फैलाऊंगा कि एक फौजी की इज्जत किस तरह होया करे अर उसके घर की इज्जत किस तरह होया करे। अर फौजी साहब, इस बात खातर हम बहुत शर्मिंदा हां। अर फौजी साहब, इस गाम का सरपंच होण के नाते मैं आप तै एक वादा करूं हूं, या बात मैं सारे जगह फैलाऊंगा अर सबनै बताऊंगा कि एक फौजी की इज्जत करो अर उसके परिवार की इज्जत करो। सरपंच साहब, म्हारी इज्जत करो चाहे ना करो, लेकिन ऐसा काम ना करो कि हमने बॉर्डर पर बैठा ना अपने घर की चिंता हो। बेटा, इन्नै के बेरा आजकल के बाळकां नै फौजी के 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 फर्ज हो सैं। कोई नहीं सूबेदार साहब, नू मन माड़ा ना करो, इस बात का हल काढ़ना मेरा काम है। मैं देखूंगा उस छोरे नै अर जाऊंगा ना उसके बाप दादा धोरै, उननै मैं बताऊंगा कि फौजी की जिंदगी के होया करे अर वो के गुल खिला रहा था पीछे तै। आज तो पंचायत में तेरी वाहवाही होगी अर सारयां नै बेरा पाट गया कौन गलत था अर कौन सही। अर एक बात और रजनी, मैंने तो सीसीटीवी फुटेज में देखा, तेरे में तो बड़ा जोर है, तू तो बड़े सार सार के बांगड़ मारै थी उसके। ऐसे ऐसे तो फिर पता नहीं कितने पछाड़ रखे हैं मैंने। अच्छा? नहीं हल्के में लगा रहे क्या? और इब तो वैसे भी मैं अपनी फौजी की फौजण हूँ। आए रे मेरी फौजणे।